কই তুমি গোটে মদ পিতে কিଏ କହିଲା তুমি গোটে মদ পিতে কিଏ କହିଲା রাস্তা কটে বসিকি মদ পিউছ তুমি গোটে কাণ্ড জ্ঞান নাই কি এটা 4টা বাজলা স্কুল ছুয়া গাই বাট ଦେଇକି ଯିବେ ତୁମ ପାଖରୁ କ'ଣ ଶିଖିବେ ଶିଖିବେ କିସ ତୁମ ପାଖରୁ হ্যাঁ এটি গাঁটা ବି ପାଖରେ ଅଛି ବୁଝିଲ ନା ତୁମ ତିନିଟାକୁ ମାଡ଼ ଅଭାବ ହଉଛି ବୁଝିପାରିଲ ସାରା କହିବ तुमको ये मद पिओनी बोली खाली मत टे जन है ए भाई तुम मान कर भाई बुझलो लोक ए पंचायत सारा लोक मत डरन मो ना सुनले डरन पिओ जेते पिउच पिओ पी की गड़ी भाई आउ जेबे भी आसीबो एरिया हला एडा मो एरिया भाई एरिया जमा टेंशन नबनी आउ जेबे भी आसीबो ले मते टिके जणाय दबो बेस नाही भाई भाई खाली 90 ml रे रखते हला ओके टेंशन नबनी नो अल्कोहल नो निशा ओनली 90 ml कैसा लगा मेरा मजाक